और एती बर देखो संगवारी हो, यूट्यूब में या फिर हमर रील्स वगैरह में देखथन, आई टेस्ट कैसना है, पहली बार खाथन। शर्मा गया। छुई मुई, छुई मुई। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, अब भाई झोला बैग सब धरा गे, माने कि हमन कहीं जात हन, तो आप मन भी बिल्कुल मोर साथ बने रहो अउ सफर के मजा लेवो। ओकर बाद जो हमर मंजिल है वो आप मन ला भी दिखाबो। तो फिर चलथन, कौन कौन जात हे। तो हमन जात हन मम्मी, रुक। दर्शन करके आबो। काय करके आबो? दर्शन करके। हाँ, तो धार्मिक जगह में जात हन संगवारी हो, मामी भी जात हे। चलो, चलो, एती हमू मन बैठबो। चलो, मामी बैठ गई। आप या घूमो जाएगी। हाँ। कुछ दिन बाद एक फ्रेंड आ जाएगी। अविरल। खराब है कहा इसका रोड? संगवारी हो, रात 10 बजे से सफर के शुरुआत हो रहिस हे, अभी मुंधरहा हो गए, जिसे आप मन देख सकते हो। एती के व्यू भी बहुत अच्छा है, पहाड़ है, लेकिन हमर मन के हालत इतना खराब हो गए, काबर कि बाई रोड आना इतना आसान नहीं है। और अभी पहुँचे में नहीं नहीं में 4-5 घंटा में भी 5 घंटा तो लगीच, काबर कि अभी तो 5:30 ही बजे संगवारी हो। अच्छा अच्छा उजाला हो चुके हैं, लेकिन 5:30 बजे हैं। अउ देखो, सबके हालत खराब है भाई अभी तो। ये कौन सा पौधा है किट्टू? देख, छू के देख, छू के देख। शर्मा गया। छुई मुई, छुई मुई। अरे, ये देखना, तो हो हाँ, चुका। देखना संगवारी हो, ये देखो, अब पूरा बंद हो जाइए। संगवारी हो, रात कन 10 बजे के निकले हन और पता नहीं कितना लंबा जाए लगे। और मेरे देख सकता हो, बहुत सुंदर व्यू है। सूरज अभी उगत है पहाड़ के पीछे से, बहुत सुंदर लगत है संगवारी हो। और ऐसने नज़ारा कौन कौन अपन अपन ट्रिप में देखे हो, बताओ। और ये तो हमारे ट्रिप हा बहुत अच्छा होने वाले है, आप मन वीडियो में देखो और अगोरा करो। कन आम ल चपक के बैठेगा, है? अकेला खावत। बता ना, यहाँ आम के रेट का है? कतका के ले? 20 रुपया किलो ना, अब्बड़ कन ले दे हन, मस्त, एकदम मजा आ गे संगवारी हो, अब्बड़ सस्ता है यहाँ आम। और एती बर देखो संगवारी हो, यूट्यूब में या फिर हमर रील्स वगैरह में देखथन आइस एप्पल, तो फिर भाई आज खा के भी देखथन कैसना लगथे। तो सुंदर रोड के किनारे सुंदर से आइस एप्पल के अभी मजा लेबो संगवारी हो हमर रुक के। अउ हमन हा हावन छत्तीसगढ़ से बाहर, कैसे मामा, छत्तीसगढ़ के बाहर आहन, लेकिन कहाँ हन अभी नहीं बतावन। तो संगवारी हो, ये फल हमन पहली घाव देखे भी हन अउ खाए भी हन, तो देखथन कैसना लागिस हे। ये रे संगवारी हो आइस एप्पल। टेस्ट कैसना है, पहली बार खाथन। कुछ कुछ नारियल जैसे है, कुछ कुछ नहीं, पूरा नारियल जैसे लगे। बस ये है कि नारियल और नारियल पानी जब अउट जाथे या अटा जाथे ना संगवारी हो, तब लगथे तैसने लागत है। तो ये सबो झन मन आइस एप्पल के मजा लेवत हे। ये देखो ना, महूँ खाऊँ। हाँ, शुगर फ्री जेली। अउ एमा से प्यास भी बुझत हे अउ पेट भी भरत का। क्या हो गया किट्टू? लाइफ में एक नवा चीज खाए के अनुभव होइस हे बा, जो कि आइस एप्पल कहिथे। अउ शायद ये ना सल्फी के पेड़ में सल्फी के फल हरे। यहाँ देखो, ये कुढ़ाए, मतलब ये वेस्टेज में से हरे। तो एक अच्छा अनुभव रहिस हे। चला, अउ देखथन हमर यात्रा में अउ का का चीज हमन ला नया मिलथे। बाप रे, इतना ब्रेकर। तो संगवारी हो, एती बर ब्रेकर इतना ज्यादा है। मतलब ना, जैसे ओती बर एक या दो रहिथे, तो एती बर लगातार कितना, शुरू में छः, अभी 15 गिने हन, ओकर से पहले छः, आठ और 15। संगवारी हो, हालत देख सकत हो, सबके हालत बहुत खराब है ये वाला ट्रैवलिंग में। और अभी हमन ह भुवनेश्वर पहुँच गे हन और अभी काफ़ी टाइम है हमन ला पुणे पहुँचे में। और धूप भी काफी तेज हो गए हे और कुछ नहीं बोल सकूँ मैं। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए और आप मन हा क्लिप ला देख के जान गए हो कि हमन हा कहाँ पहुंचे हैं, समुद्र के किनारे। तो हाँ संगवारी हो, हमन पुरी पहुंच गए। तो ये व्लॉग एकदम छोटे से सिर्फ इन्फॉर्मेशन देने के लिए कि मैं हा घूमे बर आए हूँ। अब हमन जात हन बीच, वहाँ के मस्ती के जो व्लॉग है वो नेक्स्ट में आने वाले हैं। और आप मन ला दिखा देता हूँ हमन जो रूम ले हन वो कैसना हवे। संगवारी हो, ये रूम कुछ ऐसे है कि यहाँ पे लैट बाथ हेबे, यहाँ पे एक बेड है, किचन भी हेबे, और फिर यहाँ से फिर एक रूम हेबे। यहाँ है कबर्ड और साथ ही साथ यहाँ एक बेड है, मिरर हेबे एती बर और साथ में टीवी हेबे। तो कुछ ऐसने है संगवारी हो रूम हा। तो संगवारी हो, कुछ ऐसे हरे ये रूम हा, अच्छा है रूम हा और खिड़की काफी सारा है और जो समुद्र है वो एकदम तीरे में हेबे संगवारी हो। हमन ला लगिस हे कि हमन एकदम फ्रंट लोकेशन में लेबो, लेकिन हमन वो मन ना लेके थोड़ा से अंदर आना है गली में। और ये होटल के नाम मैं ना आप मन ला लिख के बता दूँ कि का हरे, मोला काबर कि अभी सुरता नहीं है। चलथन संगवारी हो, हमन हा जाथन बीच में और ये व्लॉग ला इही में खत्म करथंव। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।